हाँ तो उन्हीं के जनरेशन एकदम जुगाड़ू बाबा निकल बोय काम ना करे हाँ बाकी हाँ ऑफिस में सीट पक्का चाहिए। ये तो वो है बात बोल हाँ जैसे लाइक हुआ खाए का ना चाहेला हाँ बाकी आइसक्रीम हुआ हाँ फ्रिज में ठंडा रहले का चाहिए। ये देखो हाँ बनल रहो पगला, हाय है ये बात को तुम हल्का में मत लियो। अच्छा काहे कि हाँ सब काम तोहरा अगला कर देता, हाँ तू तो बैठ के फेसबुक स्टोरी बनावेला। इंस्टो पर हाँ इंस्टा पर। ए बबुआ हाँ बोली ना सुनो, हाँ शांत बनल रहो। हाँ कहले बा बाकी सैलरी पूरा तबे मिली कब मिली जब फाइल टेबल से आगे जाए। हाँ ऑफिस में एसी के ठंडा हवा से उड़त कागज से पगार ना बढ़ेला। हाँ हाँ ए बबुआ हाँ हाँ और सुनी, सुनाई ना जिन टेंशन वा लेवेला हाँ उनकर पत्नी पेंशन वा लेवे जाले। ओए तू टेंशन के छोड़े हाँ तो बिस्किट डुबा के चाय पी लो। ओए बाकिर बिस्किट ना गिला होई चाय से हाँ तब तक काम के टेंशन पक्का होई। ओ ए बबुआ हाँ ए बबुआ अब बोली ना और ही सुनी, हाँ काम कोइले ना कोइले हाँ बाकिर फिक्र के एक्टिंग तो करो। कम से कम बाबू साहब के सामने माता कुजलावे हाँ जैसे लगे कि बबुआ बाकिर फिक्र के एक्टिंग तो करो। हाँ कम से कम बाबू साहब के सामने में हाँ माता कुजलाओ जैसे लगे कि बबुआ तो बड़ा टेंशन में भा। हाँ फिक्र कोइलो अरे ना रे। कोइलो बाकिर साहब से फिक्र के चर्चा कोइल जरूरी बा। हाँ। ए बबुआ हाँ ए बबुआ बताई ना एगो ज्ञान दे तनी, यदि एगो ज्ञान दे तनी। हाँ हाँ फ्री में दे जिन काम करेला ओकर काम करते हाँ देख के बाकिर लोग बीच में टांग अड़ावेला। हाँ ना तो हाँ एक दिन ऐसा आई कैसा नहीं जब काम करे वाला छुट्टी हाँ ले ली ओ तो तू बन जाइबो काम के चाचा चौधरी। बबुआ हाँ और सुनी, हाँ हाँ ए बबुआ बोली नौकरी में मजा चाहिए तो हाँ काम के बीच में चाय बिस्किट खा। हाँ बाकिर ये मत भूला हाँ कंप्यूटर से तेज दिमाग तो बुढ़वा के होला। हाँ बात सही बाकिर बा पहाड़ तो बबुआ ले जाला।